अभी परन नरन दिन तुंहर बरसन टोला के नदिया में बाढ़ आय रहिस ते नइ आय रहिस? आय रहिस ते नइ? हाँ, नहीं, कुछ अलग बोले का आजकल। आय रहिस हे। अगर वो नदिया खंडहर में एकाध ठन मटका पड़े रहतिस, विचार करके देखो, प्रैक्टिकल करके, अगर वो नदिया खंडहर में एकाध ठन मटका पड़े रहतिस, त नदिया के पानी जब वो मटका के तीर में आतिस, त वो मटका बोहा जतिस ते नइ बोहा जतिस? बोहा जतिस ते नइ बोहा जतिस? बोहा जतिस। ठीक यही बात ला सती मैया कहत, भगवान, ते ज्ञान के समुद्र आस, अउ कथा सुने बर काखर कर लेगत हस? ते बोले, कुंभज ऋषि कर, जेखर जनम घड़ा से होए, तेखर कर ते कथा सुनाए बर लेगत हस भोलेनाथ। तब शंकर भगवान सती मैया समझाथे, कथे, सती, सती, ते मोला ज्ञान के समुद्र कहत हस न, त विचार करके देख, मैं भले ज्ञान के समुद्र आंव, लेकिन आघू म जेन कथा बताही ना, ते कोन आय? त बोले, एकर असली नाम हे ऋषि अगस्त। जब देवता मन के अउ दानव मन के झगरा होत रहे, काकर सेती? वृत्तासुर के सेती। वृत्तासुर हाहाकार मचा दे रहे, सब देवता मन हलाकान करे, सब ऋषि मुनि मन ला हलाकान करे। तब देवता मन ह वृत्तासुर के मर्डर कर दिस। हाँ, वृत्तासुर के मर्डर करिस। त ओखर मर्डर ला देख के बाकी ओखर चेला चंगुरिया मन ह अब ऋषि मुनि मन ला, देवी देवता मन ला परेशान करे शुरू करे। देवी देवता मन ला परेशान करे, अउ जइसे देवी देवता मन मारे बर आए, त वो सबो राक्षस मन कहाँ जाके लुका जाए? समुद्र म जाके लुका जाए। अब देवता मन ह वो राक्षस मन ला मारतिस ते मारतिस कइसे? काबर ओमन समुद्र म जाके लुका गे। त सब देवता मन हलाकान हो गे, एखर कर याचना करे, ओखर कर याचना करे, कोई मदद नइ करिस। त सब देवी देवता मन मिल के काखर तीर में गिस? त बोले, ऋषि अगस्त के तीर में गिस। कथे, ऋषि मुनि, हे महाराज, हम बड़ा हलाकान हो गे हन, ये राक्षस मन हमला परेशान करथे अउ जाके कहाँ निंग जथे? त बोले, समुद्र के पानी में जाके निंग जथे, तेकर सेती हम ओकर वध नइ कर सकत हन, हमर सहायता करो के। तब ऋषि अगस्त एक पसर म, ऋषि अगस्त एक पसर म पूरा समुद्र के पानी ला अपन शरीर के अंदर निगल डरिस। सती, ते कहत हस न मैं ज्ञान के समुद्र आंव, त जेन अभी कथा बताही ना, तेन समुद्र के पानी ला अपन अंदर में पीने वाला हे। अर्थात सती मैया का करिस? त बोले, कुंभज ऋषि के नाम मात्र ल सुन के ओकर ऊपर संदेह करत रहे। अउ आज यही बात हमरो जीवन में देखे बर मिलथे भैया। जब हमर असन ए दे जवान जवान टूरा मन रामायण पढ़े ल जाथन न, त गांव कई झन परबुधिया मन कथे, हाँ? गांव कई झन परबुधिया मन कथे। वइसने एक ठन बात ल विचार करके देखा ना, देश दुनिया में जाके तैं ह बन जा कतको योगी, फेर गांव वाले बर रहिबे भैया तैं ह रमता जोगी। तैं दुनिया में जाके कतको बड़े कथावाचक बन जा, कतको बड़े व्याख्याकार बन जा, फेर गांव के मन का कही, फलाना टूरा त आय गा, कही त नहीं कही? देश दुनिया में जाके तैं ह बन जा कतको योगी, फेर गांव वाले बर रहिबे भैया तैं ह रमता जोगी। अउ गांव के कई झन परबुधिया मन का कथे भैया, कई झन मन ह ना टांग खिंचइया रथे, ओमन कथे का, दिया भीतरी अंधियारी हवय, दिया भीतरी अंधियारी हवय, दुनिया ल ज्ञान बतात हे, एकर छट्ठी न हमन चाय बांटेन, हमीन रामायण सुनात हे। ओसने कथे गांव के मन का, दिया भीतरी अंधियारी हवय, दुनिया ल ज्ञान बतात हे, एकर छट्ठी म हमन चाय बांटे हन, अब हमीन रामायण सुनात हे। त ज्ञान उमर ले नइ होय, ज्ञान उमर ले नइ होय। अउ ये बात हमरे बात नइ हे, तहू मन ला ये बात सुने ल पड़थे। अउ तहू मन ला का, तुलसी कबीर मीरा सबला, तुलसी कबीर मीरा सबला पड़े हे एला सहना, अउ हमला भैरा बन के आगू बढ़ना हे भैया, काबर के लोगों का काम ही है कहना। आज ये दुनिया का बन गे दीदी, आज ये दुनिया बन गे खेल के मैदान बन गे। अउ खेल के मैदान में खिलाड़ी के पहला अउ आखिरी उद्देश्य का रथे? अपन विपक्षी ला हरा के, साम दाम दंड भेद लगा के अपन विपक्षी ला हराना हे अउ खुद के विजय करना हे। आज दुनिया घलो अइसने बन गे, खेल के मैदान बन गे दुनिया। दुनिया खेल के मैदान बन गे, मनखे बन गे हवय खिलाड़ी, अउ यमराजा के नियम ल भूल गे सब झन नर अउ नारी। यमराज के नियम ला भूल गे हे। यमराज के नियम का हे? आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, और एक सिंहासन चढ़ी चले, दूजे बंधे जंजीर। आज ये पूरा दुनिया ना खेल के मैदान बन गे, दुनिया खेल के मैदान बन गे, मनखे बन गे हवय खिलाड़ी, अउ यमराजा के नियम ला भूल गे सब झन नर अउ नारी। क्रिकेट के खेल के जइसे आज चारों डहर क्रिकेट में के झन खिलाड़ी रहिथे मोर बहिनी? के झन? 11। क्रिकेट के खेल के जइसे चारों डहर चुगली अउ चारी के फील्डिंग लगावत हे, अउ कबड्डी के खेल के जइसे हर मनखे दूसर मनखे के काम में टांग अड़ावत हे। त छल कपट ल छोड़ के भइया, श्रद्धा के पहिर ले गहना, अउ लोगन ल जो कहना हे कहन दे भइया, काबर के लोगों का काम ही है कहना। अउ नियति के नियम ल हम सब ल जानना हे। नियति के नियम ल जान ले भइया, जेन आहे तेला जाना हे, अउ अपन करनी के फल ला खुदे भुगत के जाना हे। नियति के अतका नियम हे कि इहाँ हर शाम के सुबह अउ सुबह के शाम होहे। अरे तैं अउ मैं कोन हरन भइया, इहाँ सीता माता घलो बदनाम होहे। सीता माता ल घलो बदनाम करिस नी कोन? एक धोबी बदनाम करिस। नियति के नियम ला जान ले भइया, इहाँ आहे तेला जाना हे, खुद के करनी के फल ला खुदे भुगत के जाना हे। नियति के अतका नियम हे कि हर शाम के सुबह अउ सुबह के शाम होथे। अरे तैं अउ मैं कोन अन भइया, इहाँ सीता माता घलो बदनाम होथे। त दुनिया के बात ल सुन के, दुनिया के बात ल सुन के काबर भिगाबो अपन नैना, दुनिया ल जो कहना हे कहन दे भइया, काबर के लोगों का काम ही है कहना, लोगों का काम ही है कहना, लोगों का काम। ते कइसनो कर ले, ते कतको अच्छा काम कर ले, दू झन आदमी बर बने रबे, दू झन बर गिनहा रबे। एक बार हमर गांव के बात ल बतात, आरी कोनारी के, हमर गांव के नाका चौक ल जानत नहीं। आरी जानत हो, नहीं जानत इहाँ के मन? आरी के नाका चौक कर देखबे ना, त एक ठन घर हवे, कइसे भइया, ओकर गदहा पाले पहिली, गदहा पाले। त एक दिन का करिस, गदहा पलइया मन हा गदहा में एक ठन दू पहिया गाड़ी ल बांधिस, सिलिक बनाए रहा। पहिली टायर के बनाए, लइका मन उहिला खींचत खींचत जाए, तइसने एक ठन गाड़ा बइला बनाए रहा। दू झन आदमी मन बइठिस, एक कन धुरिया म गिस हे, तहन चार झन आदमी मन देख के कथे, "देखत हो रे मन ला, नानचन गदहा में दू झन बड़े बड़े 50-50 किलो के आदमी मन बइठे हे, वो बेचारा गदहा ल कइसे लगत होही कि?" सुनिस आदमी मन। अब कथे, "एक काम कर बेटा, मैं ह उतरत हों, ते गाड़ी ल चला।" बाप उतर के बेटा ह वो गदहा गाड़ी ल चलात रहा। फेर एक कन दुरिया म गिस हे, त फेर चार झन आदमी मन कथे, "का देखत हस रे लइका ला, देखत हस रे लइका ला, बाप ह रेंगत हे अउ बेटा मार गाड़ी म बइठे हे का?" पहिली का किहिस, दू झन आदमी मन बइठे किहिस, अब बाप उतर के फेर आदमी मन का कहत हे, बेटा ह गाड़ी म बइठे हे अउ बाप ह रेंगत हे कथे। फिर सुनिस ए बात। अब ओमन का करिस, बाप ह गाड़ी म बइठिस, लइका गाड़ी ल खींचत रहा। बाप ह गाड़ी म बइठिस, लइका ह रेंगत रहा। तब फेर आगू गिन त चार झन आदमी मन फेर कथे, "देखत हस रे निर्दयी पिता ला, खुद के बेटा ला रेंगावत हे अउ अपन ह मार राजा बरोबर गाड़ी म बइठे हे," कथे। अब फेर ओ बात ला सुन डरिस आदमी मन। अब ओमन करिस का, एक ठन लकड़ी लेइस बड़े जन मजबूत वाले, लइस, ओमे गदहा के चारों गोड़ ला बांधिस अउ गदहा ला अपन कंधा म उठा के लेगत रहा। फेर आगू गिस, चार झन आदमी मन फेर कथे, "देखे रे, ये निर्दयी आदमी मन ला देख, बेचारा गदहा ला उल्टा लटका के ओला अपन कंधा म चढ़ा के लेगत हे।" मोर कहे के मकसद ये भइया, ते कतको अच्छा काम कर ले, कतको अच्छा काम कर ले, दू आदमी बर बने रबे अउ दू झन बर ते गिनहाच रबे। इही बात ला आज सती मैया जेन हे, दुरिया ले कुंभज ऋषि महाराज ला देख के कथे, "एखरे कर कथा सुने ल जाबो गा?" त भगवान कथे, "हव, एखरे कर कथा सुने ल जाबो।" किस कथा सुने बर? अच्छा, एक बात अउ, हम का करथन, तो बोले, कोई भी इंसान ला धुरिया ले देख के ओकर अंदर के ज्ञान ला परखे के प्रयास करथन। अउ इंसान के सबले बड़े गलती इही होथे कि धुरिया ले देख के ओकर ज्ञान ला हम परखे के प्रयास करथन। अइसने बरसात के दिन रहे भइया, एक ठन चिरई रहे मार गोड़ेला चिरई। ओ चिरई हा गर्मी के दिन में ए पेड़ में ओ पेड़ में रहि के अपन गुजारा ल कर डरे, लेकिन जइसे बरसात के दिन आय ना, ओ चिरई के रहे खाए के कोई होश हवास नइ रहा। बरसात के दिन लगइया रहा। ओ चिरई कहाँ गिस त बोले, एक ठन बरगद के पेड़ के पास गीस, कथे, "बरगद भइया, बरसात अवइया हे, मोर छोटे-छोटे लइका हे, तोर बरगद के पेड़ में मोर रहे बर स्थान देबे का?" बरगद पेड़ कहिस, "नहीं पक्षी रानी, मैं तोला अपन डाला में रहे के इजाजत नहीं दे सकूं।" चिरई भड़क गे, कथे, "बरगद, तोला अपन विशालता में इतना घमंड हे ना कि मैं तोर कर भीख मांगे ला हों कि मोला बरसात के दिन में तोर डाला में रहन दे कहिके, ते मोला दुत्कारत हस ना, जा, एक दिन अइसे आही कि तहूं हा माटी में मिल जबे।" चिरई जेने बरगद पेड़ ला श्राप देके निकल गे। अब बरसात के दिन आइस भइया, मार गरगर गरगर पानी गिरिस, इतना पानी कि नदी नरवा में सब भरा गे, भारी बाढ़ आ गे। अउ जेन बरगद ह चिरई ला रहे बर जगह नहीं दे रहे ना, तेन बरगद ह जड़ सहित उखड़ के नदिया में बोहात रहे। दुरिहा में खड़े होके चिरई हाँसत रहे, कथे, "देख रे बरगद, जब मैं तोर कर आसरा मांगे ला आए रहेंव, तब ते मोला आसरा नहीं दे रहेस ना, देख, आज तोर कोई अस्तित्व नहीं हे, ते नदिया में बोहात हस।" तब बरगद पेड़ कथे, "हे चिड़िया रानी, हे चिड़िया रानी, मैं जानत रहेंव, मैं जानत रहेंव कि बरसात के दिन में मोर जड़ मोर साथ नहीं दे, मोर जड़ ह उखड़ के फेंका जही, अउ मैं नदिया में बोहा जाहूं कि मैं जानत रहेंव, अउ मैं जानबूझ के तोर जान ल नहीं गंवाना चाहत रहेंव, तेकरे सेती मैं तोला अपन डाला में रहे के इजाजत नहीं देंव।" चिड़िया रानी बार-बार पछतात रहे, कोसत रहे कि मैं फालतू-फालतू वो बरगद पेड़ ला सराप दे परेंव कहिके, लेकिन तब पछताए होए का जब चिड़िया चुग गई खेत। अर्थात बिना विचारे जो करे सो आगे पछताए, और काम बिगाड़े आपनो और जग में हो हँसाए। अर्थात हमला कोई भी काम ला सोच अउ समझ के करना चाहिए। सती मैया ला संदेह होइस कि हम कुंभज ऋषि कर कथा सुने जाबो कहिके, तब भगवान शंकर जी ने ओकर संशय ला दूर करिस। संग सती जग जननी भवानी, पूजी ऋषि अखिलेश्वर जानी। अब दूसरा संदेह सती मैया ला का हो, एक ठन बात ला विचार करो। मान ले तुम्हर गांव बरसन टोला में सीहोर वाले पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज आ गे, मान ले आ गे। अब वो पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज बढ़िया व्यासपीठ में बइठे, अगर वो डहन ले कोई एक आदमी आत हे अउ पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज उठ के ओकर पूजा करे ल जाही वो आदमी के, तब हमर मन में संदेह का आही? इतना बड़े कथावाचक बनथे अउ जब कोई आदमी आवत हे तो ओकर पूजा करे ल जाथे, क्योंकि यही बात के संदेह आज सती मैया ल होइस कि इसका पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। जब भगवान शंकर जेन हे कुंभज ऋषि के आश्रम में पहुंचिस ना, त कुंभज ऋषि अपन आसन ले उतर के शंकर भगवान के पूजा करत रहा। त सती मैया संदेह होइस, ये कइसन के कथा बतइया होही गा, ये कइसन के कथा बतइया होही, जेन कथा बतइया हा कथा सुनइया के पूजा करत हे। विचार करके देखा, कथा बतइया कथा सुनइया के पूजा करे बर आथे, ये कइसन के कथावाचक होही कि फिर सती मैया संदेह। फिर शंकर भगवान ओकर संदेह दूर करिस, कथे, सती, अगर कुंभज ऋषि हमर पूजा करत हे ना, ये हमर बड़प्पन नो हे, बल्कि बड़प्पन काखर हे? त बोले, बड़प्पन कुंभज ऋषि के। अगर उही कुंभज ऋषि के जगह हमन रहतेन तब, मान ले हमर मन के कथा सुने बर, मान ले हमर मन के कथा सुने बर हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह साय साय गाड़ी म बड़ अकन आतिस, तब हमर अंदर का आ जातिस? घमंड आ जातिस कि हमर कथा सुने बर कोन आहे? विष्णुदेव साय आहे कि हमर अंदर में घमंड आ जातिस। लेकिन कुंभज ऋषि ला तनिक भी अपन अंदर घमंड नहीं होइस। काबर? ओला पता हे, मोर पास जेन हे, ये ओखरे देन हे। हम रतेन त हमला घमंड आ जातिस। कुंभज ऋषि ल पता हे कि ये दुनिया जेन हे का हरे, त बोले दुनिया क्षण भंगुर हे। हाँ, तेल चमेली साबुन चुपर ले, तेल चमेली साबुन चुपर ले, चाहे शीतले कतको सेंट, एक दिन ये शरीर ला छोड़ के जाए लागी भैया, काबर के इहाँ नहीं हे कोई परमा। आज जेन पैसा कौड़ी ल हम करत रथन ना, रुपया पैसा धन महल अटारी कमाए के पाछू पड़ेन, याद रखना, मौत नी जाने गरीब अमीर ला, मौत नी जाने गरीब अमीर ला, सबो बरोबर हे ओकर आँखी में, अउ मार सपेटा लेगही सबला, आवाज नी होय ओकर लाठी में। तो रुपया पैसा धन महल अटारी सब इहिचे छूट जाही अउ उखड़ जाही तोर श्वासा के तंबू टेंट। एक दिन ये दुनिया छोड़ के सब ल जाए लगही भैया, काबर के यहाँ नहीं है कोई परमानेंट। काशी, काबा, हरिद्वार में आज इंसान पाप ल धोए बर कहाँ जाथे? काशी, काबा में जाथे, लेकिन याद रखना, काशी, काबा, हरिद्वार में कर ले गंगा स्नान, फेर तोर करनी ला तिही चपाबे, अतका रखबे ध्यान। अउ समय ह सबके लिही परीक्षा, समय ह सबके लिही परीक्षा, चाहे गुरुजी हो या स्टूडेंट, एक दिन ये दुनिया छोड़ के जाए लगही भैया, काबर के यहाँ नहीं है कोई परमानेंट। आज हम सबले ज्यादा घमंड कामे करथन अपन परिवार, ये मोर भाई हे, ये मोर बाई हे, ये मोर दाई हे, ये मोर ददा हे, लेकिन याद रखना, जेन दिन मरबे ना, तोर परिवार तोर काम नहीं आय। चांटी, चांटी, माछी, कीरा, मकोरा तोर शरीर ऊपर भिनभिनात रही। जेन दिन मरबे नी, चांटी ह, माछी ह, कीरा, मकोरा तोर शरीर ऊपर भिनभिनात रहिथे। चांटी, माछी, कीरा, मकोरा तोर शरीर ऊपर भिनभिनात रही। अरे जल्दी लेगव, जल्दी जलावव, तुम्हर परिवार के मन चिल्लात रही। जब आदमी मरथे त का करथे आदमी मन? अरे जल्दी लेगो ना जी, जल्दी जलाओ ना जी, नहाए खाए में देरी होही कि इंसान कहत रहिथे। अउ उही परिवार के अंदर हम जियत जियत घमंड करथन। चांटी, माछी, कीरा, मकोरा तोर शरीर ऊपर भिनभिनात रही। अरे जल्दी लेगव, जल्दी जलावव, तुम्हर परिवार के मन चिल्लात रही। सोहारी, बरा, ठेठरी, खुरमी खाही अइसे, जइसे आहे कोई रेस्टोरेंट। अरे एक दिन ये दुनिया छोड़ के जाए लगही भैया, काबर कि यहाँ नहीं है कोई परमानेंट। यही संशय दूर करिस कोन, तो बोले शंकर भगवान। फिर राम कथा मुनि बर जब बखानी, सुनी महेश परम सुख मानी। अब एक ठन बात ला विचार करना है चंद्रा भैया। कथा सुने बर कोन कोन गे रिहिसे? निवेदन आप सब से। कथा सुने बर कोन कोन गे रिहिसे कुंभज ऋषि कर? बरसन टोला के मन गे रिहिस का? कथा सुने बर कोन कोन गे रिहिसे? भगवान शंकर अउ माता सती। लेकिन एकर गोस्वामी तुलसीदास जी महाराज का लिखिस? सुनी महेश परम सुख मानी। अब भाई गे तो दू झने ना सुने बर कथा, लेकिन गोस्वामी तुलसीदास जी महाराज एकर का लिखत हे? कथा ल कोन सुने हे कहत हे, तो बोले भगवान शंकर ही सुने हे कहत हे के झन। वास्तविकता यही हे, सती मैया भले कथा सुने बर गे रिहिसे, लेकिन कथा ओकर पल्ले नी पड़त। भले कथा स्थल में सती मैया बैठे रहिस, लेकिन ओकर दिमाग जेन हे दूसरा डहर बिचरत रहिस। आज यही बात हमर जीवन में घलो देखे बर मिलथे। देख ना भाई, रामायण सुने बर बैठे हन का, तो उखर मन के अपने मन के महाभारत चलत हे। हाँ, तुहीच मन ला कहत हों, लुक एट मी, एती ला, लुक एट मी, मोर कति देख, और लिसन टू मी, मोर कोती सुन, काबर रामायण सुने बर बैठे। अइसने होथे कई जगह, रामायण होत रथे ना, कई झन आदमी मन बैठे रथे, खचाखच बैठे रथे, त का सब झन ला सुनइया कबे गा? नहीं। कई झन आदमी मन लिखत रथे, अरे कुंदन अतिक अतिक पैसा दे के आरी वाले मन ला रामायण पढ़े बर बुलाए हे। कई झन मन ये डेकोरेशन ला देखत रथे, बढ़िया डेकोरेशन लगे के। कई झन पीछू डाहर लगे पोस्टर ला देखत रथे, बढ़िया पोस्टर बने के। कई झन मन यूट्यूब चैनल वाले ला देखत रथे, छत्तीसगढ़ी धरोहर ला, ये छत्तीसगढ़ी धरोहर में हमर ये वीडियो डलही के बहुत सोचत रथे। ठीक ओसने प्रकार ले सती मैया कथा सुने बर गे रिहिसे, लेकिन कथा ल नी सुनिस भैया। और कथा ल इंसान ला सुनना कैसे चाहिए? सुनई समझई जन मुदित मन, मज्जई अति अनुराग, और चहई चारि फल अछत तनु, साधु समाज प्रयाग। इंसान ला बड़ा प्रेम के साथ में कथा सुनना चाहिए। एक ठन गांव के बात ला बतात हन दीदी, एक ठन मोहला कर गांव हे देवरसुर, तिचे मन परन दिन रामायण पढ़े ल गे रहन, एकेच कन ध्यान से सुनू निवेदन। असकट लगत का? असकट लगत का? हाँ, नहीं कुछ मत बोलो। असकट लगत का? जल्दी असकटाओ, ताकि कथा ल बंद करन, समेटन, घर जान। काबर हमला पता हे, हम कथा ल पूरा बतान, चाहे कथा ल आधा बतान, हमर कुंदन भाई जितना पैसा में हमला बुलाए, उतना पैसा हमला। अइसने परन दिन हमन हा मोहला करके एक ठन गांव गे रहन रामायण पढ़े ल दाई, देवरसुर में। जइसे कथा शुरू होइस ना, उहाँ अइसने मंच वंच तो नी बना रहे, भुइयां में बइठारे रहे दर्री में। जइसे कथा चालू होइस ना, अब्बड़ झन आदमी मन कथा सुने बर बइठे रहे। अउ जइसे भगवान के कथा धीरे धीरे करके आघू बढ़त रहे, एक एक करके आदमी मन खसकत रहे। जइसे खेत के धान ल महू चर दे रथे, कहूं कहूं कर धान ह बांचथे, तइसने कहूं कहूं कर आदमी मन बइठे रहय। भाई, वो पर्दा म बइठे ते लाल लुगरा वाले डोकी दाई देख तो। ओ डोकी दाई ल मैं जतिक जान के देखेंव, ततिक जान के कहत हंव, कहां देखेंव, कहां देखेंव। तोर एकाध झन जुड़वा बहिनी हे का दाई? एकाध झन जुड़वा बहिनी का? अइसने जो देवरसुर गांव घलो रहय, एकर दांत मन फक फक ले हे, ओकर दांत मन झरझर ले झर गे रहय। ओसनेच रहय डोकी दाई। सब झन एक एक करके झरत रहय, उही डोकरी दाई आखिरी तक बइठे रहय। जइसे हमर रमायन उरकिस ना, पूरा मंडली वाले मन जाके दाई घुलन घुलन के पांव परत रहन, कथन, दाई, ते हमर नाक ल कटे से बचा लेस वो, हमर लाज ल रख लेस वो, आखिरी तक रमायन सुने बर बइठेस। त डोकरी दाई चुंग ले खड़े होइस, मोला कथे, चुप रे लफरहा, कथे मोला, चुप रे लफरहा, मैं तुंहर कथा सुने बर नी बइठे हंव रे, जेन चटई म तुमन बइठे हो ते चटई मोर हरे, अउ मैं चटई घर लेगे बर बइठे हंव। त अइसनो टाइप के कोई जबरदस्ती नी बइठना हे, अइसने जबरदस्ती बइठे रहिस कोन? सती मैया, तेकर सेती ओला कथा ओकर पल्ले नइ पड़िस।